आज बहुत परेशान होके घरे आईनी। सीधा माँ के कमरा में गईनी। ऐसन लागल कि केहू कहता, बबुआ हो काहे मुंह लटकौले बाड़ो, बिना खइले पेट सटकौले बाड़ो। आवो माथा सहला दी, सर पे ठंडा तेल लगा दी। पर जैसे माँ के पास गईनी, टेबल पर माला चढ़ल ओकर फोटो पैनी। हमार मुंह से बस आह निकलल, आँख से लोर अथाह निकलल। तू जाए से पहले काहे ना बतैले? माँ तू कहाँ चल गईले? माँ बोल ना, अब हमरा पसंद के खाना के बनाई? पापा के गुस्सा से अब हमरा के बचाई? अब हमरा ला ठेकुआ लिट्टी के बानी? धूप में हमरा पर आँचर के तानी? भूखे सुतला पर पेट के टटोली? रात में उठ के चुपके से दरवाजा के खोली? हमर माथा चूम के राजा बेटा के बोली? हमरा शौक ला बाबूजी से के लड़ी कि बबुआ मांगो ता टाइटन वाला घड़ी? 10 रुपया पाकिट में ना रही तबो राजा बेटा कहात रही। दिन भर गधा लेखा खटेला के सुनाई? अब कांपत झोरी वाला हाथ से सर के दबाई? के कही कि तू आज आधे पेट खइले? माँ तू बोल ना, कहाँ चल गईले? माँ के कही कि बबुआ बहुत परेशान करता रहो, एह बुढ़िया के बड़ा हैरान करता रहो। हम हंसावे खातिर कहम कि माँ तू कहाँ बुढ़िया बाड़े, तू तो आजकल के नया बहुरिया बाड़े। आंचर में मुंह तोप लजा के कही, चुप कर, हमरा के केहू से मत तोली है। जो तोर मेहरारू आई तो ओकरा सोझा बोली है। हमनी के हंस हंस के खूब बात करी जा, जब ले नींद ना पड़ी तब ले एक दूसरा से लड़ी जा। अब उ सब मस्ती कैसे होई? ई सब बात केकरा सोझा रोई? एक दिन भी जल्दी ना खाई ना सूती हमरा घर आवे से पहिले। माँ तू बोल ना, कहाँ चल गईले? माँ तू रहू तो हमर बाल तक ना बिखेरे देत रहस। आज देख ना, जिंदगी तक हो गई बा तहस नहस। माँ भगवान खातिर एक बार आजो, हमर हालत पे लोर बहाजो। बीमारी हो चाहे परेशानी, हमरा के ठीक रखले बिना दवा खियैले। तू कहाँ मानत रहू बिना मिर्चा के धुआं जरैले? अब के कहे कि घर से दही खा के जई है? अब के कहे कि कोनो जादू टोना बिया कैले? अब के आंचर के कोना खोल पैसा छुपा के दी? अब के घर से बाहर जाए के बाद किचन में लुका के रोई? जो तू आज हमरा के एकदम अनाथ कैले। माँ एक बार बोल ना, तू कहाँ चल गईले? अब के कहे कि बबुआ हमार सब सुख तोहार, तोहर सारा दुख हमार। माँ हमरा पास सब सुख आ जाई, फिर भी तोर जगह के ले पाई? बोल ना माँ, हमार नाम से सुंदर कांड के पढ़ी? पहाड़ी मंदिर के 400 सीढ़ी बिना हारे के चढ़ी? के हमरा हाथ में रक्षा धागा बानी? के अब नब्ज छू के हमार बुखार पहचानी? हमार दुख बिना पलक झपकाए के सुनी? हमार पाँव के गड़ल कांटा के चुनी? हमरा ला छठ में आंचल फैला के मांगी? हमार बीमारी में रात भर रो रो के जागी? हर दिन तोर याद में एगो टीस हो जाला, रोज तो राजा बेटा रो के सो जाला। गायब हो गईले नु सब सारा जवाब बिना बतैले। माँ तू बोल ना, कहाँ चल गईले? माँ एक बार बोल ना, तू कहाँ चल गईले?